सब्बो संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं हूँ दिलेश साहू। आप मन तो देखे हव मोला पहली फिल्म जोड़ीदार में। अभी अवइया फिल्म हे मोर लव दीवाना, 8 नवंबर के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में आने वाला हे। तो आप मन ला अपील करहूँ कि आप मन जाके थिएटर में जाके देखव और आप मन के आशीर्वाद और मया दुलार दव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवंबर के हमर पिक्चर आप मन के नजदीकी सिनेमा घर में आने वाला है, जेकर ले हमन आप मन से अपील करे बर आए हन जय जोहार के माध्यम से। तो 8 नवंबर के आप मन पिक्चर ला देखो अउ मजा लो पूरा परिवार के साथ। आप मन के अगोरा रही झारा झारा, आप सब ला नेवता है। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन लगातार हमर चैनल मा कई ठिन फिल्म के फिल्म प्रमोशन देखे हावो, अउ वो फिल्म प्रमोशन के जेन लगातार दौर चलत हे, उही दौर मा आज हमन गोठबात करबोन फिल्म लव दीवाना के, जेन 8 नवंबर के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर मा रिलीज होने वाला है। अउ वो फिल्म लव दीवाना के प्रोड्यूसर, निर्माता भाई मोहित साहू जी हमर कार्यक्रम में आए हावे। वो फिल्म के हीरो भाई दिलेश साहू जी हमर कार्यक्रम में आए हैं। तो आप जम्मो के मैं हृदय ले अभिनंदन करत हूँ। जय जोहार। जय जोहार संगवारी। भाई, मैं सुने हूँ लव दीवाना आपके बहुत शानदार फिल्म है। जी, जी। और वो पिक्चर में आप मन काफी मेहनत भी करे हो। कैसन ढंग से पिक्चर है ये? लव दीवाना मतलब बहुत बढ़िया पिक्चर है और हमर छत्तीसगढ़ के जनता जब टाकीज में ओला जाके देखी तो बहुत मजा आही। लव दीवाना। तो जैसे ये लव दीवाना पिक्चर, एकर ले पहले आप मोर जोड़ीदार बनाए हो। जी, जी। मोर जोड़ीदार पिक्चर से आप काफी कुछ सीखे हो, काफी कुछ करे हो। जी। तेकर बाद में लव दीवाना के कॉन्सेप्ट कैसे टाइप के आप मन सोचे हो? मोर जोड़ीदार पिक्चर जो रहिस हे, एक मोर सीख रहिस हे, हाँ, हाँ। है ना? ओकर बाद फिर मैं विचार थोड़ा सा ढीला कर दे रहे हूँ। फिर राजिम के पास के एक मोर मित्र है जितेंद्र साहू जी, जो एक कहानी लिखे रहिस हे, बहुत दिन से मोला बोलत रहिस हे, "भैया ला एक बार देख लेते हो, देख लेते हो।" मैं 3-4 महीना ओला वो करेंव, टाले। फिर, हाँ, टाल देंव। फिर मैं बोलेंव, "यार नहीं, अब ज़्यादा हो जाही।" तो एक दिन बुलाएंव ओला, "ठीक है, आओ ऑफिस" करके। जब आइस कहानी बताइस, मतलब बहुत बढ़िया लगिस। मैं बोलेंव, "कहानी ला बनाया जा सकथे, थोड़ा सा मेहनत करे लगही।" फिर ओकर पीछे सब झन डायरेक्टर में कहानीकार सब मिलके बढ़िया मेहनत करेन और एक बढ़िया पिक्चर बन गे लव दीवाना। Love story. Love story, action, पारिवारिक पिक्चर। लव स्टोरी, एक्शन, पारिवारिक। जी। दिलेश ओकर हीरो है। जी, जी। आप कैसे सोचे हो कि दिलेश ला वो पिक्चर में हीरो लिया जाए? स्टोरी के चलते चलते ही एकर चेहरा हमर दिमाग में आ गे कि हमर एक्शन स्टार एके झन दिखत हे अभी फिलहाल, तो क्यों ना दिलेश ला ले जाए। और दिलेश वो स्टोरी में पूरा फिट रहिस हे। तो ये हिसाब से आप दिलेश ला सेलेक्ट करे हो। दिलेश, का मालूम रहिस हे कि ये पिक्चर मोला मिलने वाला है करके? नहीं, ऐसे तो कोई कुछ मालूम ही नहीं रहिस हे कि ये फिल्म मिल जही। लेकिन भैया ला बहुत बहुत धन्यवाद बोलहूँ कि जो ये फिल्म में मोला दूसरा बार और मौका दिस अपन लव दीवाना फिल्म में, तो मैं कोशिश करे हूँ कि काम बेहतर से बेहतर करे से। अच्छा, जब लव दीवाना के सीन ला सुनेस, लव दीवाना के जब फिल्म ला तोला करना है, एज ए हीरो करना है, तो का अनुभव रहिस हावय? पहली फिल्म तो मोर मोर जोड़ीदार रहिस हे, जेमा डेब्यू करे रहेंव, तो उतना पहले तो बहुत दिक्कत गिस मोर से। दूसरा फिल्म लव दीवाना जब करेंव, तो अजय भैया के बहुत सपोर्ट रहिस हे कि करना है, मतलब करना है। तो हिम्मत आइस, तो मैं कोशिश करेंव कि बढ़िया से बढ़िया परफॉर्मेंस करे के और लोगन ला थिएटर में जाके देखे में घलोक मजा आही। अच्छा, तो कैसे टाइप के अनुभव रहिस हे पिक्चर में काम करे के? ये फिल्म में तो मोर बहुत कुछ सीख मिलिस, एज ए डायरेक्टर से भी बहुत कुछ सीखे मिलिस। और मैं तो बोलहूँ कि मोर भैया जो है सबसे बड़े सीख, और एकरे यही देख के ही मैं ये फिल्म में मैं काम करेंव और आगे भी काम करहूँ अब। हाँ, और यहाँ से मोर हिम्मत, सबसे हिम्मत दिवाने वाला ही भैया ही है। अच्छा, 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 अच्छा। जब फिल्म के सेट में गेस, फिल्म के सेट में बहुत झन कलाकार सन हमला काम करना रथे, तो कैसन कैसन टाइप से बात होइस ओमा? पहले तो लव दीवाना शूट करते हुए। हाँ, लव दीवाना के समय, शूट के समय से पहले तो जो साथ में जो करेन वो आर्टिस्ट मन ला छोड़ के भी दूसरा नया नया आर्टिस्ट आइस, जिकर मन से बहुत कुछ सीखे के मिलथे और साथ में उठबे बैठबे तो बहुत कुछ बात के सीन के, ये सीन करना है तो ये पहली रिहर्सल करे जाए तो ये सीन और अच्छा लेवल से उठ सकत है। ये चीज़, बहुत सारी चीज़ है जेमा अजय आर्टिस्ट मन भी सपोर्ट करिस। ऐसे कोई सीन है जेमा बार बार रिटेक होए होही? हाँ, एक ही सीन है जो फाइट के, जो मोर ले सबसे बड़े चैलेंजिंग हो गई रहिसे, लेकिन करे में बाकी बहुत बढ़िया होइस। अच्छा, त के बार होइस रिटेक ओमा? कम से कम 8-9 बार रिटेक होए। 8-9 बार रिटेक, फाइट के सीन, बार बार गिरना है। बार बार गिरना है, मोर तो हिम्मत ही नहीं। मेन का है, वो मतलब दौड़ के जाना है, दौड़ के जाते हुए वो केबल से उठ के मारना है, मतलब वो सीन रहिसे, और ओमा बैलेंस बनाना मेन रहिसे ना, बैलेंस नहीं बन पात रहिसे, ओकर वजह से बार बार टेक होए। हाँ, हाँ, हाँ। मतलब वो सबसे ज्यादा खतरा रहिसे, समझ जा, खतरा भी रहिसे, वो बहुत बैलेंसिंग काम रहिसे वो। तो ये टाइप से काम। ये टाइप। तो बाकी आर्टिस्ट मन के कोऑपरेशन कैसे रहिसे? बहुत बढ़िया रहिसे। अच्छा रहिसे। हाँ, मोला ये बताओ मोहित भाई कि ए पिक्चर ला हमर छत्तीसगढ़ के जेन दर्शक है, वो काबर देखही? ये पिक्चर ला, आप मन बहुत अच्छा सवाल करे हो। और ये पिक्चर ला दर्शक मन काबर देखही, ओकरो रीजन है। ये पिक्चर ला हमन बेसिकली ना युवा वर्ग ला देख के, ओकर मन के माइंड ला समझ के हमन बनाए हुए हन। ये पिक्चर मतलब प्यार मोहब्बत के तो हरे, ओकर साथ साथ ये पिक्चर में सीख भी है कि इंसान प्यार करथे तो ओकर परिणाम का होथे। तो वो चीज ला आदमी टाकीज में जाके देखही ना, तब पता चलही कि वो एक्चुअल में लव दीवाना है का चीज। विलेन कैसे है आपके हीरो के, ये आपके पिक्चर के विलेन? मोर पिक्चर के विलेन बली, जो मोर जोड़ीदार में डेब्यू करे रहिसे क्रांति दीक्षित जी, ओकर एक्टिंग के तो हमन कायल हन। इतना बढ़िया एक्टिंग करथे और एमा बहुत डिफरेंट एक्टिंग करे। वो यंग लड़का ला हमन बूढ़ा बना देहन, हीरोइन के बाप बना देहन। हाँ, हाँ। तो मतलब ओकर एक अलग ही चैलेंजिंग काम देखे ल मिलही और ओकर काम ला सराही पब्लिक ह। नहीं, थिएटर के एक मंझे हुए कलाकार भी है क्रांति भाई। जी, जी। तो ओकर तो काफी लाभ मिलिस होही। जी, जी। हीरोइन सन कैसे रहिस, केमिस्ट्री कैसे रहिस, थोड़ा बता कैसे ढंग से। दो हीरोइन है हमर फिल्म में। हाँ। दोनों हीरोइन के हीरो तीं हरस। हाँ, हाँ, मैं ही। अरे वाह, बधाई हो। बढ़िया है, बढ़िया है। हाँ। दोनों हीरोइन के साथ मजा आइस काम करे में। एक माया साहू है, प्रगति राव है। दोनों हीरोइन के काम भी बहुत बढ़िया है और लोगन ला थिएटर में देखे में घलोक मजा है। जोड़ी ला। जोड़ी ला। कॉमेडी के बारे में अपन बात करबो पिक्चर के। पिक्चर में कॉमेडी हमन स्टोरी वाइज लेन अलग से, जैसे कॉमेडी, जैसे पिक्चर चलत तो पिक्चर ला हट के कॉमेडी आ जाथे, वैसे कुछ नहीं डाले हन। पिक्चर के चलते चलते एकर जो संगवारी मन है, ओकर साथ कॉमेडी बढ़िया है। एकर मन के साथ जो बॉन्डिंग है, एकर मन के जो संगवारी है, जो मिथुन खोटे जी, नंदू और प्रियांश तिवारी, ये मन बहुत अच्छा कॉमेडी के ओमे भागीदारी ले हैं। अच्छा, अच्छा, जी। अच्छा। वो अलग है, जैसे कि ओमा कॉमेडी ह पिक्चर के कहानी ला आगे बढ़ावत है, हाँ, ना कि अलग से ओला डाले गे। डाले गे, हाँ। कई ठा पिक्चर में होथे ना कि पिक्चर चलत रहिथे, फिर कॉमेडी बीच में आ जाथे, फिर वो हमन भटक जाथन। तो हमन वो में नहीं है, मतलब हमर पिक्चर चलत है और ओकर बीच में ही कॉमेडी है। कोई फिल्म में हमला एक छत्तीसगढ़िया पुट, काबर कि हमन ह प्रादेशिक फिल्म बनावत हन, जी, जी। क्षेत्रीय फिल्म बनावत हन, आप क्षेत्रीयता के कतक ध्यान रखे हुए पिक्चर में? ये पिक्चर पूरा क्षेत्रीय हरे। काबर कि हमर भाखा ही क्षेत्रीय है। मेन तो हमर भाखा हरे, जो हमन छत्तीसगढ़ी मीठ बोली बोलथन। तो हमन अपन भाखा ला ही ध्यान में रखते हुए पिक्चर ला बनाएन। एमा मतलब कोनो तरह के अलग से कोई चीज और देखे ल नहीं मिले। जो देखे ल मिलही एकदम पारिवारिक और क्षेत्रीयता देखे ल मिलही। भाषा के कतका बढ़िया प्रयोग करे हो आप? बहुत बढ़िया प्रयोग होए। छत्तीसगढ़ी के। पूरा। काबर कि आप खुद छत्तीसगढ़िया। हाँ। और पूरा छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ी पिक्चर देखे के बाद लगना चाहिए कि पिक्चर हमर छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ के। बराबर, तो बराबर लगही। हाँ। अब बाकी तो जनता जनार्दन जोन आशीर्वाद दिही वो अलग बात है, लेकिन हम अपन तरफ से प्रयास करे हन, हमर पूरा टीम मेहनत करे हे, और डायरेक्टर, डीओपी, कहानीकार, हीरो हीरोइन और पीछे काम करने वाला सब। गीत संगीत कैसे है? गीत हमर सुनील सोनी जी दे हे और छः सात गाना है, लेकिन बहुत अच्छा गाना है सब। हाँ, सुनील सोनी जी के संगीत। मतलब जुबान में चढ़ही आदमी के, और सब यूट्यूब में आ चुके हैं और काफी पसंद करे जात हे गाना। दिलेश, मोला ये बता कि छत्तीसगढ़ी भाषा और पिक्चर, अब पिक्चर में छत्तीसगढ़ी भाषा के जेन रकम ले प्रयोग होवत हे, वो बारे में आप का कहिहू? और लव दीवाना में कौन ढंग ले भाषा के प्रयोग होए हवे? अभी हमन गांव में जो नॉर्मली जो हमन बात करथन, घर में, परिवार में, वो भाषा बिल्कुल हर जगह हमन आजकल गोठियाथन, बतराथन। यही भाषा आप मन ला देखे बर मिलही। बिल्कुल, मतलब डायलॉग में हमला पूरा, एक एक चीज समझ में आ जाए। बिल्कुल, बिल्कुल। कहीं पे भी ऐसे नहीं लगा कि लोगन ला कि ये भाषा हमन नहीं बोलन, इस टाइप से वहाँ पे देखे नहीं मिले। लव दीवाना करत करत लव के बारे में कुछ कुछ अपन मन में घलो एक विचार आथे, लव माने मया, प्यार। का सोच हे ये पिक्चर के करत करत, का अनुभव होइस कि का वाकई में प्यार करना चाहिए? बिल्कुल करना चाहिए, प्यार भी होथे सब लोगन ला। का है ये फिल्म, जब हमन शुरुआती दौर पे जब पहली बार प्यार होथे ना आदमी ला ना, तो बहुत पागल हो जाथे। कुछ भी करे बर उतावला हो जाथे, लेकिन ओकर परिणाम भी है कि कुछ बुरा भी होथे। और वो सारी चीज, दुख और सुख, एमा पूरा जिए है, जो ये फिल्म में जो हीरो है। तो लोगन ला बोलहूँ कि ये फिल्म, जो कहानी है, बहुत अच्छा पॉइंट ऑफ व्यू है, एक मैसेज भी दिही ये फिल्म में। कहीं पे ये नहीं लगा कि ये हमर छत्तीसगढ़ी ला छोड़ के कोई दूसरा तरफ दिशा दिही, ऐसे कहीं पे नहीं लगा। तो बिल्कुल बहुत बढ़िया लगी। लोकेशन बाहर भी लेव कि टोटल छत्तीसगढ़ में ही आप? लोकेशन पूरा यहीं टोटल आसपास के ही है। और मैं कोशिश भी करे हूँ कि सब चीज़ यहीं हो जाए। जब हमर छत्तीसगढ़ में अतेक सारा अच्छा अच्छा लोकेशन है, तो बाहर जाए के का जरूरत है? पहली पिक्चर में तो खैर मैं एक दो जगह गए भी रहे हूँ, लेकिन ये पिक्चर में पूरा भरपूर कोशिश करे हूँ कि सब चीज़ यहीं हो और आसपास के गांव में ही ले हूँ, जैसे भाटागांव हो गए, नया रायपुर हो गए, और वही आसपास के ही एरिया में। अच्छा, अच्छा, अच्छा। छत्तीसगढ़ी पिक्चर भाषा बर का कर सकथे? मतलब या कहन कि हम छत्तीसगढ़ी पिक्चर के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी भाषा ला हम कैसे आगे बढ़ा सकथन? हमर छत्तीसगढ़ी पिक्चर से आप मन, क्या बोलथे, भाषा ला बहुत आगे बढ़ा सकथन। काबर कि हमर जो जनरेशन है और हमर आने वाला जो जनरेशन है, वो हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के माध्यम से ही जानही। धीरे धीरे बहुत हमर कल्चर मन ह लुप्त हो जात हे। तो हमन कोशिश करत हन अब कि हमर कल्चर ला भी ओमा ढाले की कोशिश करत हन। अब पहली के जो जिंदगी जिए हमर बाबू, दादा, बबा मन, वो अलग है। और हमन जो जियत हन, वो अलग है, बहुत डिफरेंट। वो मन ह धोती कुर्ता पहनत रहिस हे, हमन जींस टी शर्ट पहनत हन। लेकिन हमर कल्चर तो वही है ना। बिल्कुल। हमर भाखा वही है। तो ये हमर आने वाला पीढ़ी बर, हमर मन बर ये बहुत बड़े चीज है, प्लेटफॉर्म है छत्तीसगढ़ी पिक्चर जो है। और लव दीवाना मा 100% खरा उतरही। खरा उतरही, ये हमर उम्मीद है। अउ कौन कौन आर्टिस्ट मन काम करे हे एमा, जेला हमन छत्तीसगढ़ में ज्यादातर देखथन ज्यादा? ये में तो क्रांति दीक्षित है, पवन गुप्ता जी है और हेमा शुक्ला है, जयंती मनहर है, नंदू खोटे, बहुत सारे आर्टिस्ट मन एमा काम करे। के घंटा के पिक्चर अभी? हाँ, पिक्चर ज्यादा नहीं है, 2 घंटा 20 मिनट के आसपास के होही। तो बिल्कुल दनादन निकलही सीन मन ह। भाई, लोगन मन ला देखन देखन भाही। हाँ, मोर नजर में तो पिक्चर ह जैसे गाड़ी जब कार स्पीड पकड़थे ना, ओकर बाद एक जगह में जाके रुकथे, बस वही है। बाकी अब पब्लिक के ही, हमन ओकर ही टिके है सब चीज। बिल्कुल, बिल्कुल, सारा कुछ पब्लिक के है और लव दीवाना ला पब्लिक ह बिल्कुल अपन मया दिही। जी। बिल्कुल, लव दीवाना सुपरहिट होवय, हमर मन के शुभकामना है। जी, जी। अइसने आप मन लगातार अपन पिक्चर के प्रमोशन करो। बराबर। और आप अपन पिक्चर लव दीवाना के जेन प्रमोशन में आए, जेन 8 नवंबर के हमर छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में रिलीज होवत हे। तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं। तो संगवारी हो, आप मन 8 नवंबर के लव दीवाना पिक्चर मोहित साहू कृत, ओला जरूर देखव, अपन मया देवव, अउ आप मन हमर कार्यक्रम में आए अउ पिक्चर के बारे में अतका सुग्घर बात करेव, तो दिलेश भाई अउ मोहित भाई, आप दोनों ला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। धन्यवाद। संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम में लगातार फिल्म प्रमोशन चलत रही। हमर चैनल ला देखव, सब्सक्राइब करव, मया देवव, अउ अब देवव बिदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।